रायगढ़ जिला के पुसौर क्षेत्र के गांव तुरंगा के ग्रामीण किसान नरेंद्र नायक के मासूम अबोध 17 महीना के बालक छायांक नायक ला गंभीर बीमारी के जकड़न ले परिवार के इलाज हर अंधियारी के बादर हर घिड़कत रहिस, जहां अपन लइका के दुलार, स्नेह और जिंदगी के खातिर मा कोई कसर ला नइ छोड़िन। 1600 करोड़ रुपया के इंजेक्शन दवाई के कारण मा मासूम के जीवन ह संघर्ष ले जूझत रहिस, जहां छायांक के पिता नरेंद्र नायक के बिलकत गुहार हर रंग लाइस अउ पुसौर क्षेत्र के समाज सेवी सीताराम चौहान के जन सेवा भावना ले मासूम के इलाज बर राशि इकट्ठा करे के खातिर म जन जन ले घलव आग्रह करिन अउ कतको महिला पुरुष मन अपन भावना ल छायांक के प्रति म प्रकट करिन अउ चौक चौराहा म घूम घूम के धन संचित करिन, जहां छायांक नायक के प्रति म हजारों लाखों के दुआ हर करोड़ों रुपया के दवा के रूप म तैयार होगे अउ मासूम के जिंदगी में बहार होगे। अब क्षेत्र के जनता, नागरिक अउ जम्मो झन छायांक के सकुशल इलाज के खातिर म गुहार लगावत हें, काबर कि जम्मो के आशीर्वाद अउ लइका के प्रति स्नेह ले अब आलम देवत हें, जहां देव धामी के ऊपर म मन्नत के दुआ घलो मांगत हें। अब मासूम के जीवन में बहार के गुलशन घलो आगे, अब गुलशन के चलितमान रहे, जहां पद्मनाभ प्रधान और तुरंगा, प्रेम गुप्ता ग्राम त्रिभुवना और राजेश कुमार गुप्ता ग्राम सरायपाली तमनार और कुमारी सरिता रथ जन चेतना मंच रायगढ़ बरलिया व राजेश कुमार त्रिपाठी जन चेतना मंच रायगढ़ व शिव कुमार पटेल, बंशीधर नायक ग्राम पेलमा घरगोड़ा व सीताराम चौहान जन सेवक पुसौर सुलोनी के द्वारा म अथक प्रयास ले मासूम छायांक नायक ला मुंबई के टीडी हिंदुजा हॉस्पिटल मुहिम म सकुशल इलाज बर डॉक्टर नीतू देसाई के अगुवाई म अउ मार्गदर्शन म इलाज किए जात हे, जहां पुसौर के तुरंगा के छायांक ला 16 करोड़ रुपया के इंजेक्शन ले इलाज संभव होवत हे, जहां आज जन चेतना मंच अउ जन सहयोग के माध्यम ले मासूम छायांक नायक ला उज्जवल जिंदगी के भविष्य के कामना करत हे। हमन समर्थन छायांक ला। हाँ। जो अतना बड़े राशि के इलाज आज ओकर हाथ में, ओकर नाम से होत हे। हाँ, हाँ। ये जो हॉस्पिटल में होत हे, तेहर महिम मुंबई हे। हाँ। टीडी हिंदुजा हॉस्पिटल। हाँ। जेकर इलाज ला नीतू देसाई जी करिन हे। हाँ, हाँ। है के? और अभी कल दिनांक 16 तारीख के ओकर इंजेक्शन लगिस हे। हाँ। हमला जब ले पता चलिस सोशल मीडिया के माध्यम से, हाँ। एक राजकुमार गुप्ता जो है, अगर सोशल मीडिया स्टार्ट में चला रहिस हे, हाँ। और डायरेक्ट आमने सामने बताइस ना, तो हमन थोड़े मेहनत करेन। हाँ। सबसे पहले तो हमन पुसौर गांव पूरा बस्ती में ना घर घर पहुंच के चंदा वसूल करेन। हाँ, हाँ, हाँ। और चंदा के बाद में हमन हर पंचायत ला जो है ना एक पत्र भी लिखेन कि जो भी आप मन के तरफ से सहयोग राशि प्राप्त हो। हाँ। और रायगढ़ जिला के हमर जिला अधिकारी जितना भी है, सब ला संदेश देन। हाँ। और डायरेक्ट कलेक्टर, एसपी, एसईसीएल सबसे, एनटीपीसी से मिलेन भी, प्रबंधक मन से। साथ ही साथ हमारे एक साथी जो है पद्मनाभ प्रधान करके, वो बेचारा ना 28 दिन ले हर टेंट लगा के सहयोग राशि मांगे के प्रार्थना शिविर लगा रहिस हे। और साथ ही साथ हमन अन्य क्षेत्र में भी पहुंच जाके मेहनत करके कोशिश करत रहेन। लेकिन हमला बहुत कभी कभी तो ऐसे दिल दुख भी लागे कि इतना बड़े राशि कैसे होही करके आदमी बोले ना, हमला उनमें डर हो जाए। लेकिन फिर भी हमन मेहनत कोशिश करते रहेन और सहयोग किया और प्रकृति के आशीर्वाद। जो दवा जो बनाते हो, जो कंपनी है, वो कंपनी है स्वयं ओला दवा के पैसा 16 करोड़, जो 22 करोड़ होथे टोटल ओकर, वो 22 करोड़ वाला जो दवा है, वो ओला स्वयं वो पैसा दिस, हमला संदेश मिलिस तो बहुत खुशी है। और ओकरे बदौलत आज जो हर हिंदुजा हॉस्पिटल में इलाज ओकर चलत हे। हाँ, ये कौन सा कंपनी है जो कि 16 करोड़ रुपया की दवाई के दान करके आज छायांक के जिंदगी ल बचात हे? एहर काकर से संभव होइस, कैसे मेहनत करे ओकर बर पहुँच लगाए बर? नहीं, एला जो छायांक नायक के पिताजी है, हाँ। हाँ, एकर डिटेल जानकारी तो वो बताए सकी। हाँ। लेकिन वो बता रहिस हे कि हमर पूरा देश में ये जो बीमारी से जो ग्रसित रहिथे बच्चा, हाँ, हाँ। ये मन के एक कैंपेन चलथे और ओमे एक ग्रुप बनथे। हाँ। और ग्रुप में एक लॉटरी के माध्यम से साल में एक बार एक बच्चा ला दिया जाथे। हाँ, हाँ। है कि नहीं? तो ये छत्तीसगढ़ में हमर एकलौता रहिस हे, एकर पहले जो रहिस हे, वो व्यवस्था हो चुकी रहिस हे। लेकिन हाँ, ये बच्चा हर अकेला बचे रहिस हे, वही हर जो है ग्रुप में ओकर सम्मिलित होकर ओला लाभ मिलिस हे। तो कतना दिन में स्वस्थ उपचार हो करके ओमन वापस आ जाही यहाँ? कल बात हो रहिस हे नरेंद्र नायक, माने छायांक नायक के पिताजी से। हाँ। तो बोलिस हे कि कल तो दवा लगे के बाद में 3 महीना हमन ला लागही, ऐसे करके बतात रहिस हे। ठीक।